यीशु मसीह उद्धार करता है और परमेश्वर के सच्चा पैगंबर बानी। दोस्त त भला दोस्त बढ़ले बा। यीशु मसीह दुश्मन खातिर भी प्रार्थना करत रहनी आ दुनिया के प्रेम के बोली भी सिखावत रहनी। यीशु मसीह के जीवन पढ़ला से पता चलेला कि जीवन कितना आसान बा आ कितना कठिन बा। यीशु मसीह संसार के हर जीव जंतु के भला कइले बानी, इंसानियत के झंडा बुलंद कइले बानी, बुराई के अंत कइले बानी, अच्छाई के जीत करौले बानी, अब पूरा संसार के शांति के ईमानदारी के संदेश देले बानी। परमेश्वर से प्रेम करे के बतौले बानी। अब बतौले बानी कि मनुष्य के अपना गुनाह खातिर ईश्वर के सामने हमेशा पश्चाताप करे के चाहिए, अपना गुनाह से तौबा करे के चाहिए, परमेश्वर पर विश्वास करे के चाहिए, परमेश्वर के बारे में भला बुरा ना बोले के चाहिए, परमेश्वर के हमेशा धन्यवाद करे के चाहिए। काहे कि परमेश्वर स्वयं ही बात बतौले बानी आ कहले बानी कि तोहनी सिर्फ हमार धन्यवाद करसन, हम तोहनी के सब दुख दूर कर देब।